चटनी गा, पताल चटनी, सबो झन झुल मिल के खाबो हमन ह पताल चटनी, पताल चटनी गा, पताल चटनी, माई पिल्ला सबो झन खाबो हमन ह पताल चटनी। धिजिंग धिंग धिजिंग धूम। आज बहिनी एकदम ना पताल के एकदम चटनी बनाए हंव बहिनी, सादे साद म एकदम खाबो बहिनी गचकाक माई पिला हमन हा। मोला तो एकदम अच्छा लगथे दई, कहीं कहा तुमन हा, हमला ना एकदम टमाटर के चटनी ह एकदम ना, अइहा सन कोनो खा देबे ना तेहा मुनगा सन, आहा सा एकदम वो अघा जथों मैं हा। देखत नहीं हस, हमर पेट ह कइसन फूल गे हे। खूब मजा आथे बहिनी खाए में, कहीं कहा बहिनी तेहा। कइसे वो बड़का दाई, भयानक खुश दिखत हस, आज काय बात हे? त खुश नइ रहिबो रे भड़वा, आय कि तोरे कस वह दुखी दुखी पड़े रहिबो, आय दिनों रात। रोखा नहीं तो आथे कदम में लेके बांटी भौरा खेल के, अउ वह काय काय पूछत हे हमला। तोला काय रे भड़वा, आय बिहने बिहने लुढ़थस अउ भग जथस, खाए के बेर बेर घर आथस, हमर कुला जर गे कमई के मारे, अभी रोगहा ल देख ले। वो बात नहीं है बड़का दाई, मैं ना तोला देखों ना एकदम टन टन ले एकदम सज संवर के कहाँ जाथे, ऐसे कि वो पूरा ना 18 साल के लड़की मन बक्के दिखत रहिथे, तेखर सेती तोला पूछ परेंव मैं हा। हाँ, तेखर सेती मैं पूछों त ते मोरे पर वह कलबिल कलबिल करत हस दई। हाँ, वो हरे, वो तो इसने मैं ह तैयार हो गे रहूं बेटा भोभला। अइसन तो मैं तैयार हो जाथों ना, त बड़े बड़े मोला खाप खवा देथो रे। मैं ह तो अलग वाला लेवल के ही हरे हूँ। पहले बड़े बड़े टीवी मन में आंव मैं, हाँ, फैशन शो करबो अइसे कहा था। मैं तोला काला बताऊं मैं ह। मोर आगू ना बने बने टीवी के हीरोइन मन ह पूरा पानी मांगे, पानी, हाँ। सही में बड़का दाई, पानी मांगे वो? ए हिसाब से त हमर घर बिकट पइसा रहिना रहिस वो, ते टीवी एक्टर उक्टर रहे त, तहूँ बही गतर के कहा था पइसा मन ह। पानी बटइया मन के कतेक पइसा रही बेटा, हैं? पानी बांटो रे हीरोइन मन ल दव पियाए बर। ए गा, ए दे ल पिया दे, अइसे कहना तन मैं दौड़त दौड़त जांव, पल्ला भगत। गिलास म धर धर के सब ल पानी पियात रहंव। कहाँ के पइसा बेटा? कोनो दे 5 रुपया, कोनो दे 10 रुपया, हो गे पानी के पइसा निकल गे। ये डोकरी नहीं, मार उर खवा दी दादा। मैं कल बड़े बड़े सोच रहूंगा, अतेक बड़े जगह हरे त पइसा ल कोनो मेर दाब के रखोही मोर बर धन नहीं से काला कबे, आहा दे पानी उनी पियाए वाला किथे, सा मरना हे साले हे गा। तैं मोला बता बड़का दाई, का साग रांधे तेन ला, भात उत ला खाहूं, तन फेर मैं ना अपन ड्यूटी में जाहूं। टमाटर के चटनी ताय बेटा भोभला, एकदम खाबे, मुनगा ल डाल के रांधों, एकदम चुचर चुचर के खाबे, चल। हाँ, हाँ, मोर निपोर नहीं खाए भई ओ साग ला। 10 दिन हो गे होही साग ला रांधत हे, एक आध दिन तो कहीं अलग उलग रांधो, हैं? साले ह मुंह झुका गे गा ओ साग के मारे। त काला खा डरबे रे भड़वा, हैं? बने कमा के लाते ते 1000-2000, त बने नवा नवा साग तोर खवात हंव। रोगहा नहीं तो, एती रोज सो सो के खटिया ल टोरत हस त तोर बर काय, काय सोन चांदी रांधत रे भड़वा तोर बर, हैं? ओ मोर निपोर नहीं खाए जी, ओ लउही चुचला, अलग वाला रांधबे ना तभे मोर सन बात करबे, मैं जात हंव मैं भई गे। कतेक ला ना रे भड़वा, बने खवइया बने हस, त पहले कमाऊ मक ला कोनो डहर ले, नहीं ते खुद ना साग भाजी लेग ला, रोगहा नहीं तो, घर में खात हस गोल्लर बक्के एती एती घूमत रहे तेकर तेती होही तोर। देखथों ना रे रोगहा, के बजत ले नहीं खात तेला। मर, जात हन दई हम खाबो, रांधे हन तेन बने दार उल्ला, जान दे हमला खान दे। पताल चटनी वो पताल चटनी, बोरे बासी संग मा मिठाथे बड़ा वो मोर पताल चटनी। साले रोज रोज के वही साले, वही फतका चला खवई पूरा इहा हो गे, बकासी लग गे मोला। अब ना टूरा मन ला सकेलन दे, अउ सारे ना ककरो डहर जान दे गा। कहीं तो फरे होही बउटरा उटरा लखोड़ी उखोड़ी ह, जान दे वही डहर। टूरा मन ला पकड़हूं अउ सीधा ना बउटरा लखोड़ी बर जाहूं, अउ वही रांध के खाना हे मन भरता। चल जान दे सारे मन ला कदे मेर बइठे टूरा मन ते। अउ बता रे नंदू, 26 जनवरी बर तोर में कतना रुपया सकला हे रे? का पइसा रे भाई? भाई के मैडम ह कहे रिहिसे दुहूं बेटा तोला दुहूं अइसे कहिके, आज ले नइ दे भाई। अब बूंदी ल उपराहा एक कौरा लू ना, अपने हूं मांग के खा लिस। याहू मैडम एकदम लड़चट्टी बनी हे का रे? एकदम तोरो में के लो एक ही मांग के खा लिस किथस त। नहीं भाई, वही दे रिहिसे, नहीं देत रिहिस ना तन झटको ओखर मिला, तन वही किथे ले बेटा एक कौरा दे दे रहा, तन ते खाबे से, त महूं अइसने सारे ल करो होगा, त वहू एक कौरा लू मांग लिस, अइसे कहत होगा। वाह, वाह रे सारे, त अइसे नहीं कहत बे, अपने बिचारी ह दे रिहिसे तोला रोवत देख के, त तेह सारे अउ मोर में के निकाल के खींच के धर, साले तेह ओखर ला खा जानेस। बे साले कबाड़ी हो, काय करत हो रे मेरा? काय करबे भाई, बस एक ठेलहा हमन, तैं ह बता, कइसे हस ते मेर? तैं बता रे भाई भोभला कुछ अच्छा सही, हमन काय बताबो, हमर तो जिंदगी कटत भस हे। वइसने से मोरो हे रे, ए साले ना 10 दिन हो गे लग्गा तारगा, वही टमाटर के चटनी खा खा के, गऊ अलकरहा लग गे गा मोला। साले सोथों तब ओखर सुरता आथे, जागथों तब ओखर सुरता आथे। मैं ना पूरा टमाटर के चटनी ना पूरा मोर माइंड में घूमत भाई, मोला ना पूरा फ्रेश करे लगही पहिली। अबे साले, तोर तो घर में रे टमाटर के चटनी बनत, हमर घर में झार होही, भांटा सेमी आलू, भांटा सेमी आलू। एकर खवई के मारे ना मोर पूरा ना शरीर में पूरा गैस बन गे रे, जेन में पाते में पूरा देथे। भाई के भाई भोभला सेम तुहरे घर बक्की हमरो घर चलत हे। बस वही टमाटर के चटनी चलत भाई, टमाटर के चटनी खा खा के ना पूरा सर्दी धर ले भाई, मैं तो का बताऊं। त साले रोज हगत पदत ले पूरा हल खाहू, टमाटर के चटनी ल हर दिन, त सर्दी नहीं धरी का बुखार धरी तुमन ला रे? धुन कोनो सेठ साहूकार के सोना चांदी मन धरी तुमन ला, आय? बे चिपरू, ते साले ज्यादा मजाक उजाक मत उड़ा, हाँ, नहीं ताहूँ गोप गोप करके ना मार दूँ तोला, हाँ, बता देथों मैं, हाँ। चलो भाई, कोनो डहर जानत हूँ ना, त बउटरा उटरा चोराए बर जाबो, अउ ओखरे ना नीस के आज पूरा ना साग उग बनाबो भाई घर म। हमर मुंह ना पूरा करवा गे भाई, हमला समझ नहीं आत काय खावन, काला बचावन तेला। हाँ, त एखर बर एक प्लान हे मोर जगह भाई, चलो मंडल के खेत डहर जाबो, मस्त बउटरा बो हे, बउटरा ल अच्छा ना उड़ा के आबो, अउ मस्त खाबो बैठ के ही में, हाँ। अउ जतका कन तुमन ला साग बर लेगना हे ना, ओतना कन ला तुमन साग बर लेग जहू, बचत ला ना इही मेर बैठ के खा लेबो। ए दादा, मोर निपोर नइ जाय भाई ओकर खेत में, वो सारा मंडल हे ना, कइसे बानी हवे, वो देख डरथे ना, वो कोनो धर डरथे, पकड़ा जाबे, बिचित्र मारथे सारा हा, नइ जानो घर मा। हाँ, त डराहूँ ना रे साले हो, त कांदा ल खाव। अउ तुमन ना, उही तरह तुमन ला खाव रे सारा हो, टमाटर के फतका फतका ला, तब तुमन ला समझ आही। अबे चिपरू, अइसन बात हे ना, त मैं तोर संग जाहूँ। चल सारे ल कदे खेत में जाबो, चल टोर के लाबो। मैं नइ खा सकंव भाई ये सब चीज ला, अब मैं नइ खा सकंव फतका उतका ला। टमाटर के चटनी में थक गेंव, चल ते देखा मोला खेत ला, चल चलथन। हाँ, ये दे, अब गोठियात भाई मरद वाला बात। चल चलथन ओकर खेत में, अब मस्त जाबो, अब पूरन ला उरार के आबो। चलो ना, अब काय करहूँ महूँ हा, बर्बाद होय बर तो तुहर मन, तुहर का संगवारी हवे चे मोर संग। चल भाई, चल दूँ महूँ चोरी हारी करे बर। चल रे टुरा, चल लेग त आज। अबे हे दाब से टोरहू रे, ये सारा डोकरा इही मेर सोहे रे, जाग उग जाही थोई ना। अबे तो एक नंबर मौका हे रे, ये सारा डोकरा सोहे, तब इतना पूरा बुरच के भग जाथन हमन, चलो। एला आरोच नइ मिले सारे ला, चलो जल्दी जल्दी बुरचथन अउ भगथन मेर ले। अबे सारे चिपरू, तहूँ टोरन नइ लगस बे, हैं? मैं ह का चीज बर टोरन लगों रे सारे, हैं? तुहर बर? सारे हो तुमन खाहू, अउ मैं ह कइसे मैं टोरन लगहूँ तुहर सन? अबे मोर भाई, त एक माली तहूँ लेग जाबे न भाई, हमर घर ले साग यार, अउ का? एक माली लेग जाबे साग, लऊ कइसे कहा तोला? चल बा, तुही मन टोरो, सारा हो, तुमन मोला अतेक लड़चट्टा समझो करे, हैं? तुही मन टोरो भाई, तुही मन कहीं करो, मैं नइ जानों मैं हा। मारे सारे हम टोरत हन, बाद में मत कहिबे नइ दिस कहिके। अबे ले ना तुमन टोरो ना रे, मैं देखत हूँ डोकरा ला, उठे उठे मत कहिके, उठही ना तब मैं तुमन ला बताहूँ। ले भाई, तहीं जान, तहीं कर, ले, ओखर तीर में रहा ले। हाँ, हाँ, ले तुमन टोरो, टोरो। सो रे सारे डोकरा, सो, सो। तोर तो ना, तोर तो खेत के एको बोटर नइ बचाहूँ, हाँ, रोज आहूँ अतने बेरा, अब जान डरेंव ना मैं तोला, हाँ। हाँ, सो, सो। कइसे रे रोगहा, आय? कोन हो तुमन हा, आय? हमर खेत के पूरा बोटर मन ला टोरत हे, वहाँ ते रोगहा मन हा, कोन हे तुमन हा? अबे कोन आगे रे चिपरू, हैं? सारे टूरी जात के आवाज आत रे, कोन आगे रे? अबे तुमन टोरो ना बे, मैं तो संभालत हूँ ना, तुमन टोरो जल्दी जल्दी। ए मन ह ना वो, तोर खेत में ना बोटर फरे रहिसे, त अइसने ना घूमे ला आत रहिसे, आय रे ना मन ह, त ए भाई मन किथे कन चीख लेथन अइसे ना, त चीखत वो खावत हे कन। कहाँ चीखत हे रे भड़वा, हैं? वहाँ दे मन तो दोनों थैली में धरे वो तो भोभला टूरा ह, अउ मार चीखत हे कहाथस, चिल्लाओं बाबू ला। आहा, तहूँ ह ना वो मोर कोयली, एक कन में तहूँ मन एकदम कुहू कुहू चिल्लात रहिथस वो, तोर आवाज अतना मधुर हे, मैं तोर का बताओं वो कोयली मोर। तैं ह पगली मया के बात करते, जब सारे मन के ऊपर तोर ध्यान हे कि कतना कन बोटर टोरे हे, कतना कन काला करे हे तेन ला, तैं ह मोला देख ना बही। रुक ना रे भड़वा, तोला ना मोर बाबू देखही, रुक, अभीच्चे रुक। उठ ना गा बाबू गा, उठ ना गा, उठ ना गा बाबू, उठ ना गा। सफा खेत के बोटर मन ला आहा दे, बेर्रा टूरा मन ह टोर के लेगत हे, ते सोए ह। कहाँ हे वो, कहाँ हे वो, कहाँ हे वो? ये देख ना, यही मन त आय। कइसे रे टूरा, बने टोरा नहीं रे, आय दपट के? अबे भागो रे सारा हो, डोकरा जाग गे, भागो, भागो जल्दी जल्दी। ये दादा, भागो रे, भागो रे, भाग रे भोभला, भाग रे, भाग रे, भाग रे। भागो रे। हाँ, हाँ, रुक, रुक, रुक। तैं कहाँ भगबे रे सारे? तोर संगवारी मन तो भग गे, लेकिन तैं ह नइ बचस, हाँ। मैं नो गा, मैं नो। देख, मैं ते एको ठन नइ टोरे हूँ, उही मन टोरे हे, ते मन भग गे तोर सन। पल्ला भग गे, अउ तैं ना बेकसूर ला धर लेस मोला, मैं एको ठन नइ टोरे हूँ, नहीं पूछ ले तोर बेटी ला। सारे, त तैं मेर का करे बर आस? ओखरे सन तो आय रेहेस ना तहूँ ह। अरे त मैं ह तो तोर बेटी सन गोठियाय ला आय रहेंव गा, मैं का जानों तोला हवे कहिके। वाह, देखत हस, मैं सोए हों तेला एखर आँखी नइ दिखिस हे। अउ सारे ह मोर बेटी सन गोठियाय, रुक, रुक सारे। ये दाई, ये दाई, मैं नइ बचों तइसे लगथे वो, ये डोकरा के मार ले वो, ये दाई। रुक रे सारे, रुक, तोला त ना, ले सारे, ले। ये ले, ये ले, ये ले साले, अउ, ये ले, अउ, अउ आबे, अउ आबे। ये दाई, मोर नइ बचात वो, ये मन मोर मार डरही वो, कुलच कुलच मारत वो, दाई। ये ले रे साले, अब जा। कुलच कुलच मारे हे। सारे मन ह बउटरा चोरा ला, सारे मन मोर रहत ले। अब आहूँ नहीं, त सारे हो तुमन ला ना ऐसे बांध के पूरा बउटरा निसवाहूँ, अब मैं ह खाहूँ सारे तुम्हारा आघू म गदर गदर, हाँ। चलो तो संगवारी, मिलथन अगली वीडियो में। अब वीडियो कइसे लगिस होही, लाइक, कमेंट, सब्सक्राइब करके बताहू। अब तुमन बताओ, तुमन अइसने चना उना खाए बर जाथो धुन नइ जाओ, बउटरा उटरा खाए बर, तेन ला कमेंट करके बताहू। चलो तो मिलथन अगले वीडियो में।